देवालो देवालो है देवालो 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 है देवालो देवालो मारे थो माण्हुनि खे ओए मारे वियो माण्हुनि खे मारे थो माण्हुनि खे ओ मारे वियो माण्हुनि खे मारे थो माण्हुनि खे ॾेई ग़म जो प्यालो देवालो देवालो है देवालो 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 है देवालो देवालो। ये पिक्चर देवालो जो ठाहे करे ऐं मां ॾाढी शुभकामना कि हीअ पिक्चर तव्हांजी सभिनी हंधि हले। तव्हांखे दख़ल आवाज़ आहियो ऐं ये पिक्चर तमामु माण्हुनि में जागरूकता आहिनि। वो भी अच्छा टीजर रहा है। हम सावलानी और पूरी टीम को हम सभी की ओर से शुभकामनाएं और मैं चाहता हूँ कि ये फिल्म पूरे देश में पूरे विदेश में हमारा समाज में लोग देखें। ये फिल्म देवालो जरूर ॾिसंदा ऐं जंहिंसां की सिंधियत से दूर करणा दो अॻिते तमामु सुठी फिल्म आहे तव्हां ज़रूरु ॾिसिजो। अहिड़े टॉप एलिमेंट सिंध ठाहिया विशल कॉमेडी में असां सभिनि खे कोशिशि कई और बि ॾिसूं घर वारा बि ॾेखारियो राइटर बि ॾेखारियो दोस्त बि ॾेखारियो। अचो साथ साइड ॾियो आप प्रेम सावलानी टीम के पिक्चर ॾियो ॾिसी करे हुन साथ सहयोग कयो। तव्हां हिन मूवी ॾिसी करे ख़ूब एंजॉय कंदव। ॾाढी सुठी मूवी आहे। सिंधी समाज जेको विश्वास ऐं ट्रस्ट लाइ फेमस आहे ॾाढी सुठी फिल्म ठही आहे। हिकु सबक़ु बि आहे ऐं ॾाढो मज़ो ईंदो तव्हांखे ॾाढो सुठो लॻंदो। जय झूलेलाल। देवालो फिल्म ॾाढी सुठी ठही आहे ऐं सभु ॾिसंदा। ऐं तव्हांजे शहर में हीअ फिल्म वेझर में रिलीज़ थियण वारी आहे। उम्मीद आहे कि तव्हां ज़रूरु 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 ॾिसणु ईंदा। इस तरह से नहीं बननी चाहिए और हम सब मिलकर देखना चाहिए। सिंधी फिल्में जितनी बनेंगी हमारे सिंधी भाषा की अच्छा हमारे समाज की अच्छा हम सब कुछ को देखना चाहिए। तव्हांजे शहर में जंहिं महिल अचे सभु परिवार वञी करे ॾिसिजो ऐं पंहिंजे साथियुनि खे दोस्तनि सां गॾु वञी करे ॾिसजो। ॿियूं ई बात है मां जंहिंसां संस्कृति भाषा सुरक्षित रहे और जे हिन पिक्चर खे ठाहियो आहे सभिनी जो धन्यवाद। ये फिल्म आपकी नज़दीकी सिनेमाओं में बहुत जल्दी आने वाली है। मैं चाहता हूँ कि आप इसको पूरी तरीके से प्यार दें अपना मानें और सिंधियत के लिए हम लोग ये बना रहे हैं सोशल मैसेज के लिए बना रहे हैं। तो मैं ये चाहूँगा आप जितना अच्छे से प्यार दे सकते हैं अपने सभी भाई बहनों सबको लेकर आए और ये फिल्म ज़रूर देखें। कि तव्हांजे शहर में मूवी रिलीज़ थींदी तव्हांजे करीबी सिनेमास में और मूवी को ज़रूर देखी। जय झूलेलाल। तव्हांजे शहर में ॾाढी जल्दी लॻण वारी आहे फिल्म दीवालो। जीअं असां पहिरां ॾींहं सां तव्हां फिल्म असां पहुचायूं तव्हां वटि त हीअ फिल्म बि दीवालो तव्हां अचो परिवार सुठो ॾिसण लाइ अचो त समाज खे वधारो थींदो ॿोली जो वाधारो थींदो। जय झूलेलाल। देवालो देवालो है देवालो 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 है देवालो देवालो।